पुलिस बाबू मैंने टिके आसे पटको मो पटको ए गानो ना कोन बाबू माने এটা টোটাল কেতে বস্তা আছে টিকে কাউন্ট করিবারে মতে সাহায্য করিবে ওই যে আমার পুলিশ ভাই মানে গণিচନ୍ତି পুলিশ ভাই মানে তো অছন্তি দুই জন পারিবেনি গাঁ লোক কে জন আছো গাঁ লোক আছো কারো গণ কেতে বস্তা আছে পার্টি করি গণ বাবা এটা অঙ্গনবাড়ির ডিটেইলস আসু গঙ্গা বাবু অঙ্গনবাড়ি সেন্টার এটা অঙ্গনবাড়ি দিদি কি আছে সকাল আরো টিকে ফটো ভিডিও সହିତ নেই অঙ্গনবাড়ি সেন্টার নেই যাবে গঙ্গা বাবু বারু जो লেখা হইতিব বোর্ড রে ତମ ନାଁ କଣ ସୁନ୍ଦର ସିଂ ମାଝୀ ଏଠି କଣ ସାର କିଏ ରଖି ଆଣିକିରି ଉର୍ଦ୍ଦବ କେବେ ରଖା ହେଇଛି ଇଟା ଆସିକିନା ବର୍ଷା ରଖିଛି ରଖିକିନା 500 ଦିନ ହେଇଗଲା କେତେ ରେଟ୍ ସେ ବିକୁଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କେତେ ଦିଦି ଆମେ ଜାଣୁ ନାହିଁ ମାତ୍ର ଆମେ ଏଠି ରଖିଛି ବୋଲି ଆମେ ଜାଣା ନାହିଁ ଖାଲି ନାଇଁ ଖାଲି ପର ଦିନ ଟୁ ଗୋଟେ ବାହାରୁ ଗୋଟେ ନିକରେ ନେବାକୁ ଆମେ ଇ ଘରକୁ ଆମେ ଜାଣିଲୁ ଗଲା କଥା ଇଲେ ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ଜାଣିଛି ନା ନାଇଁ ଏଠି ରଖା ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ସାବି ଦେଇଥିଲା ତାର ଉପରେ ତାଲାକୁ କାଟିକିରି ଇ ଘର ତାଲା ପକାଇ ଦିଦି କରି ଜିନିଷଟା ରଖିକରି ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦିକୁ ରାତି ଫୋନ କରଲୁ ଦିଦି କାହିଁକି ଭିତରେ ସାମାନଟା ଫଙ୍ଗାଇଲୁ ବୋଲି ପଚାରିଲୁ ଆମେ ପଚାରିଲା ପରେ ତାଲା ତ ଦେଇକରି ଆସିଛି ସେ ତାଲାକୁ ବନ୍ଦ କରି କିଏ ଭିତରେ ସାମାନଟା ପକାଇଛି ଏଇଠି କଣ ଅଛି ଏଇ ଡବା ଗୁଡାକ सबके से ई खतरा को वाला के देखा ना काउंट करले कि टोटल केतना बस्ता अछि 28 कोना बाबू अंगनवाड़ी सेंटर सामने रो फोटो नियंत्रित देखा हिति बकु अंगनवाड़ी सेंटर कोन देख को दे दे से एक सामने से चावल अछि से खाद्य जिनिस यात तो राज जिनिस अछि जे छुआ माने आकु खाउछन तांको ए खाइबा को देबे नै छोटा से नि जेबे के खतरा के से ताम से देबो हमको बोल चावल से पिला हमको दियाबो चावल दे बेटा केते को चावल दे खतरा के इटा खाली से छुआ मन कि पिला तो आज दे लाइट टिके पोका एडी अंगनवाड़ी रो लाइट नाही के किछि नै ऑन करले टिके ना किछि नै दीदी मारो मारो भाई अच्छी बोल तो लागबो अरे एपटे माडे लाइट पोका এটা অঙ্গনবাড়ি সেন্টার তো রক্ষি কিয়ে কি রক্ষি যে এই সানো উর্দব বর্জন উর্দব হরিজন এই গাঁর লোক এই গাঁর লোক मात्र से आशा दीदी को तांको स्वामी अच्छा आशार हजबैंड आशार